जम्मो संगवारी मन ला आदाब, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। संगी हो, मैं हवं करण खान अउ मोला आज बहुत ज़्यादा गर्व और हर्ष महसूस होवत हे कि मोर फिल्म मंदरा जी हा, जेन मोर नहीं, आप सबके फिल्म हवय, ये फिल्म मंदरा जी हा, हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया सरकार हा ये फिल्म ला टैक्स फ्री कर दे हवय। अउ आप मन जानत हव कि मंदरा जी फिल्म छत्तीसगढ़ के पहली बायोपिक फिल्म हवय, अउ साथे साथ ये हमर छत्तीसगढ़ प्रदेश के पहली अइसन फिल्म बन गे हे, जेला हमर सरकार हा, शासन हा टैक्स फ्री करे हे। हाँ संगवारी हो, अभी मैं हा अपन नवा फिल्म बेनाम बादशाह के शूटिंग म व्यस्त हवं, अउ शूटिंग के बीच म मोला ये खबर आइस हे, त दिल हा गदगद हो गिस। अइसे लगिस जइसे जेन मेहनत के साथ, जेन उत्साह के साथ, जेन लगन के साथ वो फिल्म ला मैं हा करे रहेंव, ओखर अब फल, अब परिणाम मिले के समय आवत हे। त हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया सरकार, हमर छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री माननीय श्री भूपेश बघेल जी के मैं हा शत शत आभार व्यक्त करत हवं, दिल से मैं हा ओला धन्यवाद देवत हवं। साथे साथ हमर छत्तीसगढ़ के संस्कृति मंत्री महोदय अमरजीत भगत जी ला भी मैं हा दिल से आभार अउ धन्यवाद देवत हवं। साथे साथ हमर छत्तीसगढ़ शासन के गृह मंत्री महोदय ताम्रध्वज साहू जी हा, जेन हा वक्त निकाल के, समय निकाल के आए रहिस हे अउ फिल्म ला पूरा देखिस अउ देखे के साथे साथ फिल्म के बहुत ज़्यादा सराहना, बहुत ज़्यादा तारीफ करे रहिस हे अउ ये आश्वासन भी दे रहिस हे वो हा कि फिल्म ला टैक्स फ्री कराए बर वो मुख्यमंत्री महोदय से बात करही। त मोर अउ मोर पूरा टीम डहर ले छत्तीसगढ़ सरकार ला बहुत बहुत thank you, धन्यवाद, शुक्रिया। अउ ये एक नवा शुरुआत होए हे संगी हो। ये शुरुआत हमन ला ये बतावत हे कि अगर हमन कहूँ सार्थक फिल्म बनाबोन, अगर हमन सार्थक काम करबोन, त हमर सरकार संवेदनशील हवय, जेन छत्तीसगढ़िया मन के बारे म सोचत हे, जेन लगातार ये साबित करत हे कि अगर हमन कोनो सार्थक फिल्म बनाबोन, त ओमे सरकार घलो सहयोग करथे। त एकर बर मैं हा दिल से धन्यवाद देवत हवं फिर से पूरा मंदरा जी टीम डहर ले, पूरा छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री डहर ले मैं करण खान आभार अउ धन्यवाद व्यक्त करत हवं। जय जोहार। राम राम संगवारी, अउ सबले पहली मैं मंदरा जी के पूरा टीम ला बहुत बहुत शुभकामना देवत हूँ, काबर कि आज छत्तीसगढ़ी सिनेमा के बहुत बड़े एक उपलब्धि होए हे, जे छत्तीसगढ़ राज्य के फिल्म इतिहास में मंदरा जी सबले पहली फिल्म हे जेला सरकार हा टैक्स फ्री करे हे। ये बहुत खुशी की बात है, काबर कि छत्तीसगढ़ के संस्कृति से संबंधित ये फिल्म में दिखाए गए हे और एला टैक्स फ्री करना मतलब एक शुभ संदेश है कि आने वाले समय में ऐसा अच्छा अच्छा फिल्म जो बनी, जे संस्कृति ला लेके बनी, ओला सरकार के तरफ से बहुत कुछ ये प्रकार के सहयोग मिल सकत हे। और लोगों, मैं बहुत बहुत आभारी हूँ माननीय हमर संस्कृति मंत्री अमरजीत भगत जी के, ताम्रध्वज साहू जी के, भूपेश बघेल जी के, जे छत्तीसगढ़ी सिनेमा ला टैक्स फ्री करे हे। और मंदरा जी के नायक करण खान जी ला, जे हमर अभी फिल्म करत हे, तो शूटिंग चलत हे बेनाम बादशाह के, और बहुत खुशी की बात है। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, मैं सतीश जैन और आप सब ला बतात हुए मोला बड़ खुशी होवत हे कि हमर छत्तीसगढ़ के पहली बायोपिक फिल्म मंदरा जी, जेमे करण खान मंदरा जी के बहुत शानदार किरदार निभाए हे, ये फिल्म ला छत्तीसगढ़ सरकार ह कर मुक्त घोषित कर दे हे। एकर बर मैं माननीय मुख्यमंत्री भूपेश भैया ला और अमरजीत भैया, जो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति मंत्री हे, दुनों झन ला दिल से, दिल से शुक्रिया अदा करथों। और ये हमर सब झन बर बहुत बड़े गर्व के बात हे, काबर कि ये पहली छत्तीसगढ़ी फिल्म हे जेला सरकार ह कर मुक्त घोषित करे हे। एकर बर मैं पूरा टीम ला, मंदरा जी फिल्म के पूरा टीम ला बहुत बहुत शुभकामनाएं देवत हूँ, बधाई देवत हूँ।